कवि लिखियो है। खमा। बाप हूँ कदी बैर नी करणो। और भायों कदी झगड़ो करणो नी। भायों कदी दोतिया करणा ही नी। हाँ। भायों भिड़तो तको घर घड़ियों में जाय। जाय। अरे बड़ियों सूं बोरा करे ज्यारी जड़ियों उखल जाय। अरे आरंग घणो अजीब बिन बादल बरसे नहीं। अरे। अरे पाड़ोही घणा ही हपूत पण भीड़ भायों बिनो भागे नी। अरे भायों री भीड़ तो भाई ज भोंगी। भाई भाई तो कदी आपस में प्रेम राखणो। हाँ। कदी दोतिया नी करणा। करणा ही नी। नी दो हगा भाई। अरे। मोटा हुआ। खमा। प्रेम घणो। हाँ। पण दोई भाई है, मोटा होया तो ब्याह हो गयो। हाँ। ब्याह होयो तो बेटे लुगाई रे नी बणे। हाँ, देरोणी जेठोणी रे। हमें लुगाई रे नी बणे। अरे। तो कहूँ इलाज करो? खमा, न्यारा हो जाओ। कोई ज इलाज है, बीजो कोई इलाज नहीं। हाँ। दोई भाई हो गया न्यारा। अरे। हमें देराणी जेठाणी एक बीजे रो मुंडो देखणो नी चावे। चावे कोनी। जेड़े तो मोटोड़े भाई रे सोरे रो हगपण करने आया गिनायत। अरे। मोटोड़े भाई री लुगाई के देखो। हाँ। थोरो नैनकियो भाई। हाँ। अपणे घरे परो आयो। अरे। तो ओ हगपण होवा दऊं कोनी। गेली है मारे भाई ने लावण नी बात करे, हूँ तो मुंडो को देखूं। हाँ। भाइयों भाई रो तो प्रेम हो। अरे। पण गेलकी ने हमजावे कीकर? हाँ। मेहमानों ने रोटियों जीमा। अरे। अने गयो नैनकी भाई रे घरे मोटोड़ो भाई। खमा। जान के देखे थार भाभी रे एड़ी आदत है। हाँ। थार भाभी रे एड़ो हबाव है। हाँ। थार भाभी रे एड़ो ओंगो है। हाँ। तू थार भाभी हमें भाळजे मती। हेले रो हाके रो काम राखे मती। हाँ। मेहमान आयोड़ा। अरे। मारूं घड़ी घड़ी गोता खाईजे कोनी। हूरजी किरण काढ़ी। अरे। आयो मेहमानों री बीच में हथाई करे बैठो। हाँ। अमल कसुंबा करे। अरे। जेड़े मोटोड़े भाई री लुगाई ने ठा पड़ी। हाँ। जाने आपरे टाबर ने मेली, जा थारे पापा ने बुला। अरे। थारे पापा ने बुला। हाँ। ते कहता ने थोरो भाई नी आवे ने कीकर आयो अपणे घरे? आयो कीकर? ते गेली है, बिगर कायदे आयो। हाँ। बिगर मोन आयो। अरे। अब क्यों हेलो करने गया? हाँ। आयो तो सो नी बैठो। अरे। ये सो बैठो। हाँ। पण अठे मेहमानों ने रोटियों रो हेलो करो नी। अरे। जनो रोटियों जीमण ने अठे मेहमानों भेळो नी आणो सहीजे। तो? के हो, हो, नी आवे। नी आवे। के अटाळ कोई रोटी जीमे? अरे। हमें रोटियों रो हेलो करियो। खमा। अने ओ उठियो दौड़ परो, नैनकियो भाई लोटो लेन भाई सेणो रा हाथ धोवाड़े। हाँ, खाता खाता। लुगावड़ी री नजर पड़ी। अरे। के थे कहता ने थोरो भाई नी आवे ने ओंगणे आयो रो। आयो रो। के गेली ये बिगर कायदे आयो, बिगर मोन आयो। अरे। अन आयो तो देखे ऊपर कोम करे। हाँ। मेहमानों रा हाथ धोवाड़े ऊपर। अरे। के हाथ सो धोवाड़तो। हाँ। पण अठे मेहमानों रे भेळो थाळी माथे रोटी जीमण नी बैणो सहीजे। अरे। पर वो बैठो मारे बाप से थाळी में धूड़ नोख देऊं। हाँ। उनके कहला के अटाळ कोई जीमे? अरे। भाई रे तो भाई ने बात कियोड़ी। खमा। मेहमानों रे भेळो बेन कहूं लूंदो हल्लो खावणो। हाँ। पाड़ी थाळी लेन बे जाजे। अरे। हमें गंवां री रोटियों। हाँ। माथे देसी खोंड। हाँ। अने माटी रो बाड़ियो वे ने। अरे। वो बाड़ियो मोटोड़ो भाई घी घाते। खमा। मेहमानों री थाळी माथे घी घात अन आयो भाई री थाळी कने। अरे। अन मों जोयो ने लुगाई ए डोळा काढे, आड़ंग में पड़ सीढ़ी कीकर काढे। अरे। एने के मारे भाई ने घी घातणो ने घातूं कीकर? कीकर? आंगणे में मूंग पड़िया था, पाद रखी। अरे। बेटो जोण कर। हाँ। पतलकियो। अरे। मूंगो आकड़ खादी। खादी। पड़ियो नैनकी भाई थाळी माथे पड़ते ही बाड़ियो आप ऊंधो कर दी। अरे। थाळी घी भरीजी। हाँ। अन वो घी जावे मूंगो में। खमा। लुगाई के आओ टाबरों रा बाप, घी ढुळे न मूंग खराब वे न। हाँ। के थू कळप मत। No tension. होश मत कर। हाँ। के भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे ही आयो। आयो। ए भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। आयो। अरे अड़बड़ियो तो होयो कहूँ, घी ढुळियो तो मूंगों रे माई। गेलकी हगड़ा सो सोबड़ी था पछे दाल में तड़को देवण काम करे। हाँ। तो कैसो बाप सूं बैर। अरे। कैसो है भाई सूं झगड़ो। झगड़ो। कैसो नीच को संग। हाँ। अने कैसो ऊंच घर हासो। ऊंचे ठिकाणे जान हंसणो नी। अरे। और महात्मा लिखियो, नीच आदमी री संगत नी करणी। हाँ। और लिखियो, कैसी ससि बिन रैण, कैसो भौण बिन पगड़ो। पगड़ो। कैसो बाप सूं बैर, कैसो भाई सूं झगड़ो। अरे। कैसो नीच को संग, कैसो ऊंच घर हासो। हासो। कैसी वेश्या की प्रीत। खमा। अन कैसो है वैरी घर वासो। वैरी रे घिरे जान आराम नी फरमाओ। हाँ। बेताल कहे सुणो नर विक्रम, इतरा काम तो मूर्ख करे। मूर्ख। फिर कवि लिखियो। अरे। वोरो भलो न होय काळ में पालण नहीं बांधे। बांधे। सगो भलो न होय वो नित री साथी रांधे। वोरो के सेठ ने। हाँ। काळ दुकाळ पड़े। अरे। उधार नहीं दे सके। खमा। वो हेठ नी। हाँ। और वो हगो ही कहूँ काम रो। अरे। रोज दिन उगे। हाँ। हगी जी राम राम। राम राम। हगी जी राम राम। हाँ। के मेल दे बाड़ माथे चौपड़िया। और रोज केड़ा राम राम। अरे। वोरो भलो न होय काळ में पालण नहीं बांधे। बांधे। सगो भलो न होय नित री साथी रांधे। रांधे। पिता भलो न होय राख ले कन्या कमारी। कमारी। पुत्र भलो न होय सीख ले सोरी के जारी। वो बाप ही काई काम रो। अरे। बेटी परणावण जोग वे। खमा। परणावे नी। हाँ। और वो बेटो कहूँ काम रो। अरे। सोरियों करणी हीक जावे। खमा। अन बाप रे नित रो ओळबो लावे। पुत्री भली न होय पीर में शणगार सजावे। अरे। अरे पत्नी भली न होय पति पहला भोजन पावे। अरे वा बेटी काई काम री। खमा। पीर में हणगार करे। अरे। लुगाई ने पीर में जान कदी हिणगार नी करणो। और वा पतिव्रता स्त्री केड़ी। अरे। पति हूँ पहला भोजन करे। खमा। पंचकमण नी करे। हाँ। जणो वा मिनकी रो जमारो पावे। पावे। ठाकर भलो न जारा। अरे। गोम धणी वे। खमा। अने खेत रे दोळी बाड़ करो। हाँ। केणा रो। रुखाळे हरू। अने बाड़ ही खेत ने खाणो हरू कर दे। अरे। तो उणी रुखाळी कोई नी करे। नी करे। खेत रुखाळी बाड़ करे, बाड़ खेत ने खाय। खाय। अरे राजा डंडे रेत ने पसे कठे पुकारण जाय। जणो कवि लिख्यो। अरे। ठाकर भलो न जारा, लोफर भलो न सोर रखवाळो। वाळो। लोभी भलो न मिंत। हाँ। अरे लोभी दोस्ती कहूँ कहूँ। हाँ। कदी बेटो रिपियो रो खर्चो नी करे। करे कोनी। लोभी भलो न मिंत, निर्धन भलो ने साळो। हाळो। हाव टूटोड़ो हाळो ही कहूँ काम रो, कदी होळी दिवाळी बेटो ओढ़णी रो काम नी पड़े। अरे। हैं? लोभी भलो न मिंत, निर्धन भलो न साळो। साळो। जमाई भलो न सासरे। अरे। अरे जिणरो घटे है कायदो। कायदो। अरे बेताल कहे सुणो नर विक्रम, इतरो में नी है फायदो। फायदो। हाँ।